धन धन रे धन हे मोर सोना रायपुर, सोना रायपुर मोर हीरा रायपुर। हेलो संगवारी हो, राम राम, जय जोहार। सब बने बने हवा ना? त आज का हे, फादर डे हे, त सब कोई ला फादर डे। त संगवारी हो, अपन पिताजी बर बनात हे, माचिस कवर में गिफ्ट बनात हे। कुर्ता के डिजाइन दे हे एदे, अउ बिंदु लगाना हे, तेमे मैं मदद करत हूँ, मैं बतात जात हूँ। ये देखा, बिंदी लगे हुए बटन हे, अउ कुर्ता के शेप दे हे हम संगवारी हो। अउ बीच में भराही, जेमे तिल रहिथे, भराही सब हे। बेस्ट दादाजी। त मैं एती फादर डे बनाए बर केक बनाए के मैं तैयारी करत हूँ। त मैं पार्ले जी के केक बनात हूँ संगवारी। त पार्ले जी बिस्कुट ला मैं निकाल के ओला मैं ह चौकी बेलना में पीस लेहूँ। मोर का तो मिक्सी विक्सी हे नहीं, त एमे पीस लेत हूँ, अच्छा से पिसाथे। तो सब ला मैं पीस लेहूँ। पूरा एक पैकेट बनात हूँ 10 रुपया के, अब छोटे से बनाहूँ। तो मैं सब ला पीसत जात हूँ संगवारी हो। तो मोर चौकी बेलना कैसे लागत हे, पीसे के तरीका, तेला जरूर बताइए कमेंट करके। अब मैं सब ला ऐसे करके सब ला मैं पीस ले हूँ। सब ला पीस के संगवारी हो, मैं एक ठो बर्तन में डाल दो बड़े से, त ओमे डाल दे हूँ चीनी जे पीसे हूँ तेला, त ओमे थोड़ा सा तेल डाल दे हूँ, रिफाइन के तेल संगवारी, सरसों तेल डाले ले महकथे ना, तो रिफाइन तेल डाले हूँ। और मैं डाल दूँ दूध, थोड़ा थोड़ा करके डालहूँ, ज़्यादा ढीला भी नहीं करना है, ज़्यादा टाइट नहीं करना है, अच्छा से ओला घोलना है संगवारी हो। तेला मैं अच्छा से घोल लेत हूँ, अच्छा से बेटर बना लेत हूँ, जैसे केक बनथे तैसने ही। एमे वो दूध डाल डाल के मैं कर लेत हूँ, अच्छा से फेंटहूँ, जितने फेंटे संगवारी तो इतने अच्छा बनथे। और देखा अभी भी दिखत हे, थोड़ा थोड़ा ना दिखत हे, घुले नहीं है, ओला अच्छा फेंटहूँ तो बढ़िया हो जाही। थोड़ा अच्छा घुमा घुमा के करना है। देख लो संगवारी, अब ठीक हो गइस हे। तो ओकर बाद में डालहूँ इनो, इनो के बाद डालहूँ मैं थोड़ा से दूध, ताकि दूध डाले ले झाग देथे ना, तो अच्छा से होथे, और नहीं डाले ले काहे बीच बीच में गांठ रह जाथे, तो अच्छा से नहीं बने, आधा ती फूलथे, आधा ती नहीं फूले संगवारी। तो देखो ये देथे, झाग देथे गेजा, और हिलाऊँ और अच्छा से फेंटहूँ ओला, अच्छा से मिल जाही। देखो सफेद सफेद रहिस हे, अब वो मिल गया और चिकना हो गई और एक अच्छा बेटर तैयार हो गइस केक बर संगवारी हमर। और एक ठो जेमे बनाना है केक, ओला ओमे डाल दे ओमे तेल, अच्छा से ओला पतीला हे, जैसे टिफिन के करत हूँ मैं, तो टिफिन में अच्छे से तेल ला कर ले हूँ, ओमे डाल दे हूँ बेटर ला। तेकर बाद एला थोड़ा डिजाइन दे बर थोड़ा से दूध ले ले हूँ और मैं थोड़ा से जलेबी कलर डाल दे हूँ, तब मिला के मैं डिजाइन बना हूँ। देख संगवारी, एला घोले हूँ दूध में, जलेबी कलर ला थोड़ा से डालहूँ, ज़्यादा नहीं डालहूँ, बस थोड़ा से डालहूँ ओला डिजाइन करे बर। अब देखथन डिजाइन बनथे कि नहीं, तो मैं डिजाइन तो डालत हूँ, बाकी ओमे पके के बाद आथे कि नहीं। एक चम्मच में बीच में डाल दे हूँ जो बनाए रहे घोल तेला। अब डिजाइन बनात हूँ संगवारी, डिजाइन बन गइस हे। अब मैं चढ़ा दे हूँ पतीला चढ़ा दे हूँ गैस में, ओमे नमक, तेकर बाद ओला रख दे हूँ बेटर ला, तेकर ढक्कन लगा दे हूँ संगवारी हो। अब देखो हमर केक बन के तैयार हो गइस हे। अब डिजाइन तो दिखत नहीं है, वो मिल गई संगवारी, और थोड़ा गरम हवे, तेकर ले ला अब निकालना है, तेला ढक देत हूँ, तेकर बाद ओला पलट देबो, तेकर बाद केक निकल जाही। तो थोड़ा थपथपा देत हूँ मैं, थपथपाए तो नीचे नहीं जाही, थोड़ा थपथपा देत हूँ मैं हा। और निकाल के देखथन कैसे बनिस हे। तो हमर केक तो अच्छा से बने हे संगवारी, थोड़ा नीचे साइड चिपक गे रहिस हे, ये दिखत हवे, देख लो, तो इसमें रुके हवे, एला पलटा देत हूँ। और देखो कैसे वो फटे फटे दिखत हे, तेमे हम ओला मेकअप कर देबो संगवारी, जैसन लड़की मन करथे तैसने मेकअप। और मैं जाने डेयरी मिल्क डाल देहूँ कढ़ाई में गरम हे तेमे, तेला पिघला लेबो, तेकर बाद ओमे कर देबो हमन मेकअप। फिर ओहा अच्छा से हो जाही, भर जाही, नहीं दिखे फटे फटे। ते पिघला लेथव। अब ये ह पूरा पिघल गइस हे, एला उतार देथन। अब केक करा जाके केक के ऊपर जो फटे फटे ते में डाल देथव, त सब में डाल दूँ त अच्छा से दिखी। देखो फटे फटे दिखत हे, ओमे मैं डाल देथव। ये देखो अब अच्छा लगत हे ना। त डेकोरेट करे बर मैं ह लाने हूँ बच्चे वाला मिनी चॉकलेट, तो बच्चा मन बहुत पसंद करथे, तो एला मैं लगा देथव। अब अच्छा लगही, तो एमे लगा देथव एक ठो दाना। एती मोर बेटी भी मदद करत रहिस हवे। ये देखो अब तैयार मोर केक बन गइस हे। त आवा संगवारी हो, हमन केक काटिन, फादर्स डे बनाइन, त हैप्पी फादर्स डे। देवा माई पीला सबो कोई आवा फादर्स डे बनाए ला। त ये देखे मन मनात हवे, काटे हे पापा केक अउ मन खात हे। त संगवारी मैं तो नहीं दिखत हूँ, महू आत हो, महू मनाहूँ हैप्पी फादर्स डे। महू आगे संगवारी हो, महू काटत हो अउ सब कोई ला खिलाहूँ। आपो मन खावा, सब कोई ला खिलात हो, मत कहिहा मन ला नहीं देस कहिके। अउ देखा मीठी बनाए हे अपन पापा गिफ्ट तो दे हे, पापा thank you बोलत हवे। तो पापा खोल के देखत हे का हे। पैर बना हे, ओमे लिखे बेस्ट डैडा।